नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त बिरासिटी मां ख़बर ॾींदा बिरासिटी तालुके जा अक्सर लिंक रोड टुटी तबाह थी विया। रोड टुटल हुजण करे रहवासी सख़्त तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। बिरासिटी खां ठारू शाह वेंदड़ लिंक रोड केतिरे साल गुज़रण बावजूद ठही न सघियो। अवाम सख़्त मुश्किलातुनि में मुंहुं ॾेई रही है। इन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे बिरासिटी मां अवामी न्यूज़ रिपोर्टर नदीम अली महंगी पंहिंजी इन रिपोर्ट में। बिरासिटी तालुके जा मुख़्तलिफ़ लिंक रोड ऐं रस्ता गुज़िरियल केतिरे ई अरसे खां न ठहण करे ज़बून हाल थी विया आहिनि। ठारू शाह खां पक्का चांग लिंक रोड हंधा हंधा टुटण सबबि हादसा महमूल बणियल आहिनि, जॾहिं त हिन रोड सां आबाद सवें ॻोठनि जा ॻोठाणा पिणु सख़्त तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। इन सिलसिले में मुसाफ़िरनि ऐं रहवासियुनि अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त तक़रीबन हिते 4-5 साल थी विया आहिनि मुसलसल असां ईंदा आहियूं। सुबुह जो बि असांजो अचणु, शाम जो बि असांजो अचणु। हिन रस्ते सां का बि अहिड़ी का सहूलियत न आहे। ॾींहों ॾींहुं ज़बून थींदो थो वञे। न को हिते का मुसाफ़िर खानो सुठे नमूने सां, न को का अहिड़ी का सहूलियत आहे जो इतफ़ाक़न को माण्हू फैमिली सां अचे थो या को देर मदार अचे थो, को टायर पंचर थी थो वञे। ऐं रस्ते जी तव्हां हालत पाण ॾिसंदव त छा हालत थी वई आहे। हीअ तक़रीबन ठारू शाह खां बिरासिटीअ जो 10 मिंटनि जो पंधु आहे, जेको असां अधु कलाक में तय था कयूं। ऐं अचण वञण वारनि माण्हुनि खे तमामु शदीद तकलीफ़ आहे। असांजी इहा अपील आहे त महिरबानी करे जल्द खां जल्द रोड जी तइमीरात थी वञे त सभिनी जे लाइ सुख थी वञे। हितां जा माण्हू आबादगार बि ॾाढा तकलीफ़ में आहिनि। त जेको आहे सो 10-15 मिंटनि जो रस्तो जेको आहे उहो अधु कलाक 25 मिंट में थो तय थिए। पहिरीं ॻाल्हि पैसेंजरनि खे इहा तकलीफ़ आहे। उन खां पोइ असां ड्राइवरनि खे गाॾियुनि जा नुक़सान था थियनि, टायर था फाटनि गाॾियुनि जा, गाॾियुनि जूं कमानियूं आहिनि, गाॾियुनि जा शाक आहिनि, नट बुल्ट जेके आहिनि से टुटनि था। ऐं उते जेका आहे ईअं सम्झो असांजूं गाॾियूं ॼण मुफ़्त में बि थियूं हलनि, बाक़ी कमाई आहे कोन, छो त रुॻो नुक़सानु आहे हिन रोड भॼण जे करे। भोरटीअ खां वेंदे पक्का चांग ताईं जेको आहे टुटल आहे। हाणे असांजो जेको आहे सो ठारू शाह खां बिरिया रोड ताईं 20 किलोमीटर जो रस्तो आहे तक़रीबन। इहो त भला ठहणु खपे, छो त असांजे हिते गाॾियूं था हलायूं पिया, असांखे इन जी वॾी तकलीफ़ आहे। न त जेकॾहिं ठहणु त भोरटीअ खां पके ताणी खपे। इन जे करे पैसेंजरनि खे बि तकलीफ़ आहे, असां ड्राइवरनि खे तकलीफ़ आहे, गाॾियुनि खे तकलीफ़ आहे, नुक़सानु थो थिए। टाइम ते पैसेंजर कोन था पहुचनि, गाॾियूं कोन थियूं पहुचनि। इहो सॼो ख़राबु आहे। हिन खां पके खां वठी हलियो वञे हिन ताईं दरिया ताईं भोरटीअ ताईं सॼो रस्तो हिकु आहे, हिकु जहिड़ो रस्तो आहे। गाॾियुनि जा टायर ख़तमु आहिनि, सेंसर ख़तमु आहिनि, मिड़ई हलूं था कंहिं हिले वसिले पिया कमु हले। इनखे असां त पंहिंजी उमिरि में ईअं ई ॾिठो आहे। तक़रीबन माना 10 साल खनि असांखे थी विया आहिनि रोड सां हलंदे। हीअ पहिरियां शुरूअ में जेको ठहियो उहो ई ठहियो आहे। उन खां पोइ असां जीअं ठारू शाह खां वठी हिन हाईवे ताईं असांखे तक़रीबन 1.5 कलाक लॻी थो वञे हिन गाॾी ते पहुचंदे। ऐं कई मरतबा टायर बस्ट था थी वञनि, ॿी गाॾियूं नुक़सानु थो थिए, कमानियूं थियूं ख़राबु थी वञनि, या ॿी का एक्सल भॼे थी। उहो असां ख़र्चु पंहिंजे गीचीअ में असांखे माना उहो ख़र्चु असांजे जेब मां थो वञे। हिते हुकुमराननि जो जेको आहे उहो को बि असांखे रिलीफ न मिलियो अञा ताईं। जिन खे असां वोट ॾेई अॻिते विधा कयूं उहे असांजे गीचे में लॻल आहिनि। हींअर पर हादसा काफ़ी था थियनि। हिते माण्हू झाकनि बचाइण करे ओवरटेक था कनि, पोइ हुन में गाॾियूं बि लॻंदियूं। हिन तव्हां रोड जी सूरत हाल हींअर ॾिसो पिया तव्हां, मूंखे हीअं तकरीबन 20 मिंट खनि थी विया आहिनि, मां लथो आहियां हाईवे तां। अञा ताईं मां अधु माना रोड क्रॉस न कयो आहे। अञा ठारू शाह वञण ताईं मूंखे काफ़ी टाइम लॻी वेंदो। त इन में असांजी रोज़ीअ खे माना नुक़सानु थो थिए। साईं अलाह अलाह जो हबीब हिदायत ॾे असांजे हुक्मराननि खे, रुॻो पंहिंजे पेट भरण जे पोयां या पंहिंजा नवाज़ण जे पोयां, ठेकेदारनि खे राज़ी करण जे पोयां। हालांकि हिन रोड वेचारे जो त को धणी साईं आहे कोन, जॾहिं त ही MP जे ॻोठ खां MP जे तक में वञे थो। असांजी साईं खे रिक्वेस्ट आहे, मौदमाना रिक्वेस्ट आहे त महिरबानी करे हिन रोड जो कुझु बिलो कनि, या त वरी हिन जे मथां मिटी ॾियारे थियनि त हिन रोड खां तो मिटीअ जो रस्तो बहितर आहे। मुतालबो आहे त ख़ुदा रा कुझु अवाम जे लाइ बि कयो, रुॻो पेट भरण लाइ कंदो त आख़िरकार अवाम काॾे वञे। अवाम तव्हां सां हमदर्दी कई, तव्हां बि त कुझु अवाम सां हमदर्दी कयो। असां चवंदा त असांखे रस्तो ठाराइजो। बिरहाल 5-10 साल थिया आहिनि असांखे रस्तो का तमीर थियल न को असांखे को माण्हू ॾिसण आया हुजे। डेली अलाए केतिरा असांजा हिते हादसा था थियनि। का केॾी महिल राति जो डिलीवरी थी थिए, केॾी महिल ॾींहं जो, पर माइंड जो मसइलो थिए त रस्ते ते थिए थो वञे। के त वेचारियूं मोकिलाए बि वयूं आहिनि। ऐं हादसा हितां जा असांजा मामूल बढ़ियल आहिनि। माना हर रोज़ु 5-10 हादसा आहिनि ई आहिनि। भले तव्हां हिन सिविल अस्पताल बिरासिटी तव्हां भली जांच कयो, रुॻो हिन रोड जा हादसा तव्हांखे नज़र ईंदा। ऐं महिरबानी करे असां बिलावल साहब खे चऊं था, वज़ीर आला खे चऊं था, असांजो जेको हद जो MP आहे, MNA चऊं था उन्हनि खे महिरबानी करे असांखे जल्द में जल्द रस्तो ठाराइजो। हाणे ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त हुकूमत फौरी तौरु नोटिस वठे, ठारू शाह खां पक्का चांग ताईं 30 किलोमीटरनि जे फ़ासिले जो ही रोड जल्द खां जल्द ठाराए मुसाफ़िर ऐं रहवासियुनि खे सहूलियतूं फ़राहम करे।
जीअं हितां जा माण्हू महफ़ूज़ तरीक़े सां पंहिंजी मंज़िल ताईं पहुची सघनि। कैमरामैन ताहा मंगी सां गॾु नदीम अली मंगी, अवामी न्यूज़ टीवी, बिरियासिटी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।